सब धान पान बने बने गा? सब बढ़िया हे गा धान पान हा। अच्छा, वो लाख लाकड़ी हा? ओहू बने हे, फूलत हे लकड़ी हा। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। कहीं बात सुने हस? का बात हे कका? देख भाई, कोनो ला नइ बतलाबे त बतलाहूँ। ईमान से नइ बतलाहूँ गा, का बात हे? वो का हे, समारू नहीं हे, समारू? हाँ, हाँ। ते समारू के डौकी हे नहीं, हाँ, हाँ। जमरू सन भगा गे हे। अच्छा? हाँ। जौहर हे गा समारू के, ओकर तो करलई हो जाही। सही बात हे, सही बात हे। ये दादा रे। ये दाई माँ, ये दादा, ये दाई माँ, ये दाई माँ, मोला माफ कर दे भैया, मोला माफ कर दे भैया, डौकी वइसे नहीं हे दादा, मोला जान दे दादा, मोला जान दे दादा। रुक साला, तोला बतात हूँ मैं। ये दादा, ओ दे कका, ओ दे कका। अउ कका, का हाल चाल हे? सब ठीक ठाक हे रे बाबू। अउ तैं कहरत काबर हस गा? तोर आँखी ल का होगे? मैं का कहरत हों? वो काल गरवा हुमेल दिस नहीं, त गिर गे रहेंव, त आँखी ह लग गे हे। अउ मैं सुने हों कि समारू तोला बने दे हे कके। वो दाई के डौका कर दिस। अरे लनफन गोठियाबे त मार नइ खाबे का? हलवा पूड़ी खाबे का डोकरा? दीनदयाल, आय? अब मैं काय गोठ सुनत हों, काय गड़बड़ सड़बड़ गोठ कटा रहिस गाँव में? कइसे करबे, कभी कभी उटपुटांग ढंग के थोड़ा रद्दा म चल देथों भाई। अच्छा ले छोड़, तोर का हाल चाल हे बता। अब का हाल चाल ला कहिबे महाराज, आप मन तो जानते हो मोर बाइक बहुत दिन होगे खतम होगे हे। हाँ, हाँ, हाँ। त मोरो बर कोई कर ले कानी खोरी थोड़ा कोशिश करतेव कहत रहेंव महाराज। त कस गा फेर बिहाव करबे? इच्छा तो होथे महाराज, कइसे करबे भाई? त ये अवस्था में का? कइसे करबे महाराज? 9 बरस के कोई 80 बरस हे, वो मायने थोड़े रखथे। ले चल, ठीक हे, देखियो, अभी पूजा में जाना हे। अच्छा, लेकिन ध्यान लगाए रहू महाराज। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। ऐ, महाराज मोर बर अउ बाई खोजही। वाह! आज गांव ले कोनो ल टोपी पहिना के निकलना हे, जेब खाली हे, तैं हम हाँ मिलाबे। चल, ओकर करा पूछत हन। अरे भैया, इहाँ कोई नाऊ सगा हे का? हे ना, वो दे दाढ़ी बनाथे। ओकर घर कोनो लइका हे का बिहाव करे लाइक? हाँ हे, पर आप मन कहाँ के, मैं तो नहीं पहचानत हूँ। हमू मन तो ओकरे सगा हन जी, जात हन, लइका देखे जात हन। ला, ला, ला। राम राम सगा। राम राम। तुंहर महतारी गांव ले आए हन। तुंहर का नाम हे सगा? यहाँ दे, फिर मोर नाम ला पूछत हे, दीनदयाल। फिर इसने गांव के नाम ला नहीं सुने हो, तोर महतारी। अरे सगा, हमर कहे के मतलब हम तोर ममा गांव ले आए हन। ये सुपेला ला हो? हाँ, हाँ। कि ओको घांव तो तुमन ला उहाँ नहीं देखे हन। पहली रहत रहेन, अब तो रायपुर में रहिथन। सगा, मोर नोनी बर तोर बाबू ला देखे आए हंव, सगाना जोड़े बर। मोर लड़का ला? तोर नोनी बर? हाँ। करहूँ? या, अरे, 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 ले चलो, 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 चलो। मोर दाढ़ी ला तो बना दे गा। ले, काली जुआर आहूँ त बनाहूँ। ले, आओ, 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 आओ। जौहर तो कर दे। ओ सगा। हाँ। खाना पीना तो होगे जी। हाँ, हाँ। अब थोकन लइका ला देख लेतेन त बात आगे बढ़तिस। हाव, हाव, हाव। ए लइका, ए लइका, आ तो रे, आ तो, हीरा हरे। वाह, लइका तो एक नंबर हे सगा। हमन ला तो पसंद आ गे भाई। अब एकर ममा मन कभू आ जातिन, काबर कि एक झन एसपी हे अउ एक झन डीएसपी हे, त ओमन आके देख लेतिन, त ये रिश्ता ह पक्का हे जी। ओहो, ओतिक बड़े साहब हे? या त जी। अरे, हाव भाई, हाव, हाव। अच्छा, त चलत हन। राम राम जी। राम राम, राम राम, राम। कति हे? कति गे? कति गे गा? अरे, मोर पर्स, मोर पर्स कहाँ गे जी? देखा तो समधी महाराज, ई डहर कहूँ कति गिरे हे का? आहा, इति त नहीं हे। रस्ता में गिर गे होही। ओहो, सगा, कहत म मोला लाज लागत हे जी। काबर कि हमर आए जाए के किराया ओई बैग म रिहिसे जी। यदि तू हमर आए जाए के किराया दे देता अउ तू आहा त हमन दे देबो ओला। हाँ, अइसे गांव वाले मन तो किथे, बहुत बड़े आदमी अन कहिके। बोलो, कतना पैसा चाहिए? देत हों। ज्यादा नहीं जी, एको हजार दे देता त। हाँ, मैं लात हों, लात हों। जाते दे देबो हमन। मुर्गा फंस गे। ए लो समधी महाराज, 1000 रुपया हावे। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। अउ सुना ना, हाँ, हाँ। बने दिन तिथि देख के हाँ, हाँ। मैं ओमन ला भेजिहूँ। हाँ, हाँ, हाँ। अउ अच्छा सेवा सत्कार करिहा भाई। बहुत बढ़िया सेवा सत्कार करहूँ भाई। त मैं चलत हों समधी महाराज। हाँ। राम राम, राम राम, राम राम राम। हाँ, हाँ। वाह, रिश्ता त अच्छा फंसे हे। मोर टूरा हा कूद कूद के मजा लिही। अरे, मैं कहाँ आ गेंव? सपना त नइ देखथों? ये साले कोन हरामखोर मन ह मोला जंगल में लाके छोड़ दिस। अगर पहुंचा पातेंव नहीं, त खटिया में बांध के आग लगा देतेंव ये साले कुकुर मन ला। कहाँ गे रहे डोकरा? रात के खटिया लेके जंगल में सुते गे रहे का? नहीं बेटा, कोई जंगल में लेके छोड़ दे रहिस। चल घर तक पहुंचा दे, 100 रुपया दूहूं। अरे हमन काबर लेजबो डोकरा, तैं ला रहे, तहीं लेज। 100 रुपया देहंव कहत हस, डटबे झन, देहे ला परही। हाँ, दूहूं बेटा, दूहूं। ले, ले, चलो, बिछा दो। थक गे हों बेटा, थोड़ा आराम कर लेते हैं मैं। हाँ। का करत हस डोकरा? रात के मुरई साग खा रहे का? बार बार पादत हस। पादे नहीं हों बेटा, डर के कारण गपाक से निकल गिसे। ए दारी गप गिप करबे ना, त तोला इच करो पटक दूहूं। नहीं, नहीं, अइसन गलती नहीं होय। ले, चल। चलत हन। चल। लेकर चली अब। बइठबे झन, सुते रहिबे। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। खाए पिए बा मस्त है। राम नाम सत्य है। खाए पिए बा मस्त है। धन्यवाद बेटा हो, मोला घर तक पहुंचाए तेकर बर। एकन मोला सुतन अरे दे। सुन ना डोकरा, हाँ? ये तोर धन्यवाद ला तैं तोर करा राख। हमला 100 रुपया दहा कहे रहे ते पैसा ला दे, मैं जाहां ए करा ला। ले अभी नी धरे हों, काली जुवार दे दूहूं, मोला सोवन दे। अरे टाइम पास करत हे यार, चला निकली, चला ए करा ला। शेर, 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 शेर। कहाँ है शेर? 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 अरे कहाँ है शेर रे? कति हे? का शेर? कहाँ है शेर? कइसे शेर? अरे अभी तई कहत रहे शेर शेर कहिके, पूरा गांव भर जगा डारे यार। भैया, मोर नींद में कहे के आदत हे। अरे चलो यार, एकर रोज की नौटंकी हे। ए बाबू, आ तो, आ तो। मैं नहीं आंव, मैं जानत हों तोर बारे म। अरे आ तो, तोर से काम हे। देख, त फेर माथा मत खाबे। मैं कुकरी खाथों, कुकुर नइ खांव। अरे, याने कि मैं कुकुर हंव? अरे, वइसे नइ कहंव, ते शहर में जाके काय करथस? कॉलेज जाथंव। ते चपरासी हस का? वइसे दिखथस, महूं ल लगा देते चपरासी म का? अब भारी माथा खाथस डोकरा। अरे, मैं उहां पढ़े ला जाथंव, नौकरी करे ला नइ जांव। ते अनपढ़ हस? ते पढ़ाई करे ल जाथस? मैं तो तीसरी तक पढ़े हंव। अरे, मोर दिमाग ला चाट डाले यार। तोर दिमाग खराब होगे, साफ रहिसे, गंदा रहिसे, मतलब तोर दिमाग ह गंदा होगे। माँ कसम, माथा खा डाले यार। अरे आ तो, अरे आ तो। का बात हे कका, आज बने भारी ठलहा बइठे हस? कइसे पूछे? मैं तो बहुत बड़े काम में फंसे हंव। आज ते कहूँ गए नहीं ना, तेकर बर पूछे हंव। तुही लगाही कहिके देखत हों, तहाने काम में जाहूं कहिके। अरे, तै तो नाराज हो गए कका। नहीं हूँ। अच्छा, एक बात पूछंव? पूछव। आप ला तउरे ला आथे? नहीं आए। फेर तो आप मा अउ कुकुर मा कोनो अंतर नहीं हे। तोला आथे? हाँ, रायपुर मा सीखे रहेंव। तब तो कुकुर अउ तोर में कोई अंतर नहीं हे। काबर कि तहूं ल तउरे ला आथे, उहू ल तउरे ला आथे। तै बहुत बड़े वाले हस कका। ते इहां ले जा, नहीं ते खूब मार खा।